जोहार, मैं हरव मीता, अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल vlog में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त आज हे 15 अगस्त, अउ मैं ह जात हव संगवारी हो झंडा फहराए बर, झंडा फहराए के कार्यक्रम म। त हमर गांव के पंचायत हे, पंचायत में वहाँ के स्कूल में जात हव संगवारी हो झंडा फहराए बर। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो, बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के ब्लॉग ह। मैं जाहूँ स्कूल गांव के, अउ लइका मन संग में ले आहूँ आप मन ला, अउ पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो संगवारी हो। त चलो चलथन स्कूल। हेलो संगवारी हो, जय जोहार, मैं हरव मीता, अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल vlog में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त आज हे 15 अगस्त संगवारी हो, अउ 15 अगस्त के आप मन ला जो है वो गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। 15 अगस्त अमर रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत संगवारी हो। त आज मैं आए हव संगवारी हो झंडा फहराए बर, अउ कहाँ आए हव आप मन ला पूरा ब्लॉग में दिखाहूँ। त पूरा ब्लॉग होने वाला है आज के जबरदस्त, पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहू संगवारी हो। अउ जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मोला इनवाइट करे हे ग्राम पंचायत, मोर ग्राम पंचायत के स्कूल में। अउ मैं ह हरव संगवारी हो अपन गांव के पंच हरव, तो ये हैसियत से भी जो है वो इनवाइट करे जाथे संगवारी हो। अउ संगे संग शिक्षा समिति के अध्यक्ष घलो हरव संगवारी हो, तो एकर वजह से मैं अभी आए हव यहाँ झंडा फहराए बर। तो आप मन देख सकत हो, मैं हव अभी स्कूल में मोर गांव के, अउ अभी होही झंडा के कार्यक्रम संगवारी हो 15 अगस्त के। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। त देख सकथव संगवारी हो, मैं हव अपन गांव के स्कूल म, अउ इहाँ आए हन झंडा के कार्यक्रम म संगवारी हो, झंडा फहराए बर। आज 15 अगस्त है, एकर वजह से। चलो जय बोलावा। कैसे? त संगवारी हो, अभी बजे हे सुबह के 7, अउ मैं अपन ग्राम पंचायत के स्कूल में हूँ। आप पीछे आप मन देख सकत हो, अभी तैयारी चलत हे संगवारी हो। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो, छोटे छोटे लइका से आप मन ला मिलाबो घलो। अउ आज के जो है ब्लॉग बहुत जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाला है। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो संगवारी हो। एक नंबर आ गई। त संगवारी हो, देख सकथव आप मन, भारी पानी गिरे हे दिन भर, रात भर, अउ पूरा स्कूल हो गए पूरा चिखला चिखला पूरा हो गए संगवारी हो। तो पूरा ब्लॉग में बने रहो। दूर हटो रे देश के दुश्मन। दूर हटो रे देश के दुश्मन। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। संगवारी हो, हमू मन जब नान नान लइका राहन त भारी उत्साह उमंग राहय मन म, बहुत ही मजा आय, बहुत बेसब्री से इंतजार राहय 15 अगस्त अउ 26 जनवरी के। त लइका रहिबे न संगवारी हो, बचपना के बातें अलग होथे, वो जो मजा होथे वो ह बड़े होके फिर नइ मिल पाए संगवारी हो। त मैं ह जियत हव अपन बच्चा मन के साथ अभी अपन बचपना थोड़ा से। त संगवारी हो, वहाँ आके बहुत अच्छा लगिस हे मोला लइका मन के बीच में। अउ संगवारी हो, असो जो है वो ह कार्यक्रम नइ होवत हे, अउ पिछले 2-3 साल से जो ये कार्यक्रम होवत नइ हे लइका मन के, थोड़ा से जो है वो निराशा होथे संगवारी हो, लेकिन कैसे करबे, वो आदेश हे ऊपर से, जो कार्यक्रम है वो नइ होइस हे संगवारी हो। ध्वजारोहण के बाद लइका मन ल प्रसाद वितरण करके छुट्टी दे दे हन हमन ह संगवारी हो। त आप मन देख सकत हव, अभी जो पूजा अर्चना है ओला करबो संगवारी हो, फिर आंगनबाड़ी घलो जाबो संगवारी हो। एकर बाद के ब्लॉग ला आप मन के साथ पूरा कंटिन्यू करबो संगवारी हो, त पूरा ब्लॉग में बने रहो। बोलो भारत माता की वंदे, वंदे, जय। संगवारी हो, भारी पानी गिरत हे, हो गे हे झंडा के कार्यक्रम ह पूरा। तब मैं जात हूँ संगवारी हो अभी घर, अउ प्रसाद घलो ले ले हूँ। तो चलो मिलत हूँ अगला व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो। भारी पानी गिरत हे संगवारी हो, सब चूरो बोरो हो गे हे, मैं ह आ गे हूँ जल्दी से अपन घर प्रसाद लेके।